जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में खास ये चीज़ है संगवारी हो, क्योंकि आज हमन दिखाबो अपन बेटी के कलेक्शन, कत्ता कन कपड़ा मिले है, कत्ता कन फुलेश्वरी ला हे बर, बर्थडे बर, और समधिन भेंट होइस तेमा का का, कैसना कैसन किस्म के साड़ी मिले हे, और बेटी बर कैसना कपड़ा हे। तो मैं संगवारी हो अभी बनात हूँ चटनी। तो मैं कुकर में देख सकते हो तुमन ह, टमाटर ला डाले हूँ, पूरा एकर छिलका निकल गया, सब सामान मन ला ले डरे हूँ। तो मैं बनात संगवारी हो, तुमन देखो ब्लॉग में, बहुत मजा आही। कौन कौन से कपड़ा मिले हवे बेटी तेन ला। संगवारी हो, मोर चटनी बन के तैयार हो गए। तो कुकर में उसने तो देखा तो कैसना बने हवे। ये दे बड़े बड़े नींबू डाले हवे, संग हल्का खट्टापन आही कहिके। अब बाकी दी मन तो नहीं घुरी चाहिए। ये दे टमाटर ला देखा था, ऐसने बनिस हे। चलो ठीक, टेस्ट करके देखते हैं कैसे लगते हैं। अरे, तोला सोचना चाहिए ना, मैं चटनी जब बना डरे हूँ, तो तै फट लाते ऐसे कहिके, तो नहा खोर के का तै जग चूड़ी लो जग मतलब बैठार दे चाहत हूँ कहिके, हैं? तो चूड़ी पहिनबे त कैसे? हैं? नया ले पहिनी बर का बताबे तोला? संगवारी हो, हमर गांव बहुत पानी गिरत हे, ऐसे मौसम बना ले हे त चुकंदर ह रोवत हे। देख सकत ह पूरा अभी 12:30 बजे हवय, तेला तुमन ह एदे पूरा मौसम ला देखा संगवारी हो, एकदम जबरदस्त पानी गिरही तैसे हो गए था, एक पूरा कर्रिया गरजत उरजत हवय संगवारी हो, का करबो तैसे लगत हे। एती कपड़ा उपड़ा निकाल के हवा भी चले चालू हो गए हवय, जल्दी जल्दी निकाल के आवत, देख के बिछलबे मत। पूरा पानी तो बिछल बिछल कर दे हवा, तो बिछल के। त संगवारी हो, मैं ह बेटी के बर्थडे के कलेक्शन, मतलब कपड़ा के, ओकर बर्थडे वाला कपड़ा के कलेक्शन देखात हव तुमन ला। मस्त मस्त मिले हे, पहली से ज्यादा मिले हे ना चिकू। त देख सकत हव, एदे पिंक कलर बेबी फ्रॉक, ये तो हमर ले लेते कल अच्छा है ना। जी हाँ, त कैसा नहीं रही का, आदमी मन अच्छा अच्छा चीज लाए हे संगवारी हो, देखत हे तुमन ह तेला। चैन वाला है भाई, मस्त। ना बेटी, अच्छा दिखी मोर बेटी पहन के, दीदी। एती देख तो चुकंदर। ओती देख देना। एती। नहीं, कोई ना, बात भाई जी। तो संगवारी बहुत सारा कपड़ा मिले हवय, अवेला साड़ी भी मिले हवय। फ्रॉक ज्यादा हवय। फ्रॉक ज्यादा, ए थोड़ा बड़े साइज के। अबेला लाए हे चाची, अबेला लाए, कोन लाए पता नहीं, मैं नहीं जानता। एला चाची लाए, छोटे चाची है, चाचा के पसंद के। लेकिन ये बड़े बड़े थोड़ी नहीं। अभी भी पहिनाबे तब हो जाए, लेकिन ठीक है। हाँ, तो अब देखात हूँ मैं। एला देख कैसे करत तेला। पटिया के रख देत हूँ गा, चुटू हा, सब चीथ दी फूल मन। चीथ दी तो पहिनाबे त नहीं चीथी। ऐसे कहत जाने उन्हें संगवारी हो ये है। संगवारी हो ये दे, हुच ला बड़े बाढ़ी ता पहिनही। हाँ, ये थोड़ा ज्यादा ज बड़े हो गए भाई। ये दे, इहुल बड़े बाढ़ी पहिनही। हाँ, ये ठीक है। ये बहुत बड़े बाढ़ी त पहिनही एला। ए भैया मन ला भाभी मन। ना बेटा चुमकू, त बेटी कपड़ा कैसे लगे संगवारी हो, कमेंट करके बताओ, और कौन सा कलर ज्यादा अच्छा लगे तेला बताओ। अब ये पहिने दे चुकू बेटी, ये दे तेला दीदी मन लागे, एकर बुआ हा। अउ ये देखात हन मस्त जींस अउ टॉप लाए हे चाचा हा। बेटा अच्छा दिखथे। जींस टॉप। और रज्जू चाचा लाए हे, ये दे। ये दे जींस। ये चिकू, ये दे, ये मस्त है बेटा। अब ये टॉप, ये दे, ये अच्छा है ना? जींस टॉप ठीक है, चुकंदर तो मस्त है। अच्छा है। मस्त है, बहुत पसंद ऐसे है। तो संगवारी हो, अपन साड़ी कलेक्शन ल नहीं देखात, जतका कन पाए हवे तेन ल लइका बस के ल देखात हे। अइसे में भन कही साड़ी च नहीं है कहिथे, साड़ी च नहीं है कहिथे, अच्छा साड़ी अतका कन हे देखाहा त अइसे कहि कहे। हाँ, दे थोड़ा बने लगत हे। ये देला ना रेशमा भाभी लाए। और सेम साड़ी, ऐसने कलर के साड़ी अब लाए हे। ये रेशमा भाभी लाए हे, नहीं बा? अब ये देखो फ्रॉक, ये तभी होगी नहीं? हाँ, ये तभी, लेकिन देख कड़ा कस लगत हे। ये दे ढीला है। ये कैसे? तो संगवारी हो, कमेंट करहा बिल्कुल कि बेटी के हमर कपड़ा कइसने हवय तेला। ये ह देखी तुरंत आही, फेर ये देखी फेर तुरंत आही, देखत हे एला, हैं? नहीं बेटा, तय मत आए, तो जाबू त कर दूंगी मैं। ते आऊ हे बहुत अकन संगवारी हो। हाँ। तो संगवारी हो, साथे साथ करवा चौथ भी तो उपास हवय, मोल बताए नहीं रहिस हे, हाँ। हैं? बस देख कौन ला हे, थोड़ा परी ड्रेस कस दिखत, बर्थडे उड्डे। बर्थडे उड्डे कस हे संगवारी हो, बस अतके अकन मिले हवय हमर बेटी के कलेक्शन के कपड़ा ह बर्थडे वाला म। अब हमन ह ओ समय मनाए रहितेन संगवारी हो सीधा छट्ठी ल, तो ओ समय बहुत सारा मिले रहितिस, लेकिन अभी तो ए बढ़िया मला के, ये बढ़िया मला पूजा के मन। कमे हवय तेकर नाम से संगवारी हो। तो कैसे लगिस हवय तेला कमेंट करके बिल्कुल बताहा। अउ हे। हैं? अउ हे, तोय ले हते हैं। मैं ले हते का, तो पहिनेच रहिस हे। ते। मतलब कै ठा हे करके, 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ए, 6। छः सात ठे संगवारी हो, छः सात ठे मिले हे। हाँ। अउ होही तेन का पता नहीं, लेकिन ये अपन साड़ी कलेक्शन नहीं दिखावय। तो आज करवा चौथ हे संगवारी हो, तो देख का का बनाथे, देखा तुमन आज करवा चौथ में। आज के ब्लॉग थोड़ा लंबा बनही, लेकिन देखे में बहुत मजा आही तुमन ला। तो संगवारी हो, कल के फल फ्रूट बचे हवे, तेल ला मैं खात हूँ, काबर कि मोला भूख लगत हे। के घंटा होगे कहत हूँ, कुछ बना दे, कुछ बना दे, ऐसे कहिके त नहीं बनावत हे। अउ कैसे बैठे हे ते तुमन ला मैं देखात हूँ, देखा। ते दे बैठे संगवारी हो, अतका समय ला अपन मन खाना पीना खा के कर रहिस, मैं थोड़ा सोए रहे तेकर नाम से, हैं? अउ का रील कोचके ल धर ले, देखा त कैसे मुचमुचावत हे, हैं? हैं। सियार चंद दिन मैं बनात हूँ, खाबे अगर ओमा के ला, काने कान ला बजाहाँ। तो संगवारी हो, एमा मैं डाले हूँ शक्कर, डाले हूँ संगवारी हो, हल्का से पानी डाले हूँ। अब एला मैं ह भिंगो के मस्त रखत हूँ, ताकि शक्कर एकर सबके अंदर में घुस जावे। अगर फ्रिज में लाइट रहतिस त मस्त रखते, तो एक नंबर लगतिस, ठंडा ठंडा खाते। संगवारी हो, बड़र बड़र करके अपन खुद ब्लॉग बनात हे। कहाँ हे तोर मोबाइल हे, ब्लॉग बनात हे? जी, मेरा आँखी। आँखी करत हे। हैं? तो सबसे पहले हमन डाल रहे हैं एमा लहसुन के तड़का। अब हमन डालबो एमा प्याज अउ मिर्चा के छौंका। तो देख सकते हो संगवारी हो, हमर घर ऐसने बनाथन सब्जी। तो फोरन में हमन डाले हन जीरा, लहसुन, प्याज, मिर्ची। तो मिर्ची ल भारी एहे ढंग से पौले हो तो? हाँ, तो मेरा स्टाइल है। मिठावे बस मत, बरबट्टी आलू साग है, तब मैं तोल बतावत हूँ। देसी स्टाइल में मिठाई कैसे होथे। संगवारी हो, एकर गाड़ी ल तुमन देखत हव, 4 दिन नहीं होय एल चघे, अब एकर गाड़ी बिगड़ गे, मुड़त नहीं। अब ए अतका खुश से अपने अपन गोठियाथे, कथे, का हो गे तोला? का हो गे, मैं तो बता दे। नहीं? खुशी हो गई। का हो गे वो? आँखें काला और चश्मा। देखाई ती? का हो गे तोर मुँह ला? कैसे तो बिगड़ गे हे शुरू, अभी तो बने चलत रहिस हे। ओ, नहीं तो अब लइका मन ले कर चलाए। दे दे, हमला का हे। संगवारी हो, बेटी ल घुमात घुमात थक गए मैं, छइहा में बैठे हवं कुर्सी में, तेला देखत अभी ले दूध पियत। कैसे? 1 साल के हो गइस तब ते दूध पीत रहिथस। ऐ, एती देख ना, एती ए मोला देख, मोला। अभी ले, हैं? घुमा घुमा हे, कति ल गोड़ हाथ ला करत रहिथे, दिन भर हिच में बैठा।